अस्सलामुअलैकुम। मैं हूं मोहम्मद रफ़ीक नवाज़ और आप देख रहे हैं यूट्यूब पर बिज़नेस चैनल। ब्रदर, आज का वीडियो कारोबारी ताल्लुकात के बुनियाद पर है कि कारोबार में अपने कारोबारी दोस्तों के साथ ताल्लुकात बढ़ाने चाहिए या नहीं, और इसके क्या फ़वाइद है। तो आज का वीडियो इसी के बारे में है। वीडियो थोड़ा सा तफसील से है, वीडियो स्किप किए बगैर एंड तक देखें ताकि आपको बात पूरी की पूरी समझ में आ जाए। अगर आप हमारे चैनल पर नए आए हैं तो आपसे एक छोटा सा रिक्वेस्ट है, लाल के बटन को प्रेस करें, लाइक करें और वीडियो को शेयर करें। ब्रदर, कारोबार में एक के साथ आपका ताल्लुक़ है, कोई कारोबारी है आपके लेवल का, आपके दायरे का कारोबारी है, तो एक के साथ अगर आपका ताल्लुक़ है तो आप मज़ीद और के साथ भी ताल्लुक़ बनाएं। दो के साथ आपका ताल्लुक़ है तो आप ताल्लुक़ को मज़ीद बढ़ाएं। इसी तरह आप एक कारोबारी के साथ कारोबार कर रहे हैं तो दो के साथ कारोबार करते जाए। दो के साथ कर रहे हैं, तीसरे को भी दरमियान में कर दे, चौथे के साथ भी कारोबारी ताल्लुकात कर दे और उसके साथ भी कारोबार कर दे। ब्रदर, दो बातें हैं, एक है मुख्तलिफ कारोबारियों के साथ कारोबार करना, दूसरा है सिर्फ ताल्लुकात बनाना। पहले वाली बात जो है कि सिर्फ ताल्लुकात बनाने के भी फ़ायदे हैं। फ़ायदे उसके ये है कि मिसाल के तौर पर बाज़ औक़ात आपका कोई मसला हो सकता है और आप उनसे अपना मसला शेयर भी कर सकते हो, अपना मसला उनसे हल भी करा सकते हो। बाज़ औक़ात इस तरह भी हो सकता है कि आपके पास बहुत सारे प्रोडक्ट हैं और आप आसानी से वो नहीं निकाल सकते, लेकिन अगर आपके ताल्लुकात ज़्यादा होंगे तो आप आसानी के साथ अपने प्रोडक्ट भी निकाल सकोगे। ब्रदर, ताल्लुकात कारोबारियों के साथ ताल्लुकात बढ़ाना, मुख्तलिफ़ कारोबारियों के साथ मुख्तलिफ़ जगहों में, तो इसके ये फ़ायदे भी है कि आपका दिमाग रोज़ाना की बुनियाद पर खुलता जाएगा, आपके इल्म में इजाफ़ा होता जाएगा, आपका नेटवर्क बढ़ता जाएगा। दूसरी बात जो मैं आपको बता रहा था वो था कि मुख्तलिफ़ कारोबारियों के साथ कारोबार करना। आप एक कारोबारी के साथ कारोबार कर रहे हैं, लेकिन आपने एक के बजाय दो के साथ कारोबार शुरू किया। दो के साथ आपने कारोबार कर रहे थे, आपने दो के बजाय 10 के साथ कारोबार शुरू किया। तो इसका ये फ़ायदा होगा कि एक के साथ जब आप कारोबार करोगे तो आपको देखो एक लेवल के मुताबिक आपको मुनाफा आएगा, क्योंकि एक के साथ आप कारोबार कर रहे हैं और एक ही प्रोडक्ट पर आप काम कर रहे हैं तो आपको एक ही प्रोडक्ट के मुनाफा आएगा। लेकिन अगर आप 10 के साथ कारोबार करेंगे तो 10 बंदे हो जाएंगे, 10 कारोबारी हो जाएंगे, तो उनके हिसाब से ही आपको मुनाफा आएगा, तो आपको मज़ीद और प्रोडक्ट की भी मुनाफा आना शुरू हो जाएगा। लेकिन अगर 10 कारोबारी के बजाय आप 20 कारोबारी करेंगे, बोझ तो बढ़ेगा। तो इसका मतलब ये होगा कि आपको 20 कारोबारियों के साथ जब आप कारोबार करेंगे तो उसके हिसाब से आपको मुनाफा आएगा और आपका दिमाग मज़ीद खुलता जाएगा और आपका ताल्लुक़ मज़ीद बढ़ता जाएगा। ब्रदर, एक के साथ जब आप कारोबार करते जाएंगे तो उसका बरकत आपके पास आएगा। दूसरे के साथ जब आप कारोबार करोगे, मतलब ये है कि आप 10 के बजाय अगर 50 के साथ डील करते रहे हैं या कारोबार कर रहे हैं तो ये आपके लिए फ़ायदेमंद है, नुकसानदेह नहीं है। इससे आपका दिमाग खुल जाएगा, आपके कारोबार में, आपके मुनाफे में सक्सेसफुल आएगा, बरकत आएगा। देखो, एक होता है, लेकिन एक के साथ अगर हम एक में लाएंगे तो या ये 2 हो जाएगा और या ये इसको हम क्या कहेंगे, 11 कहेंगे। एक हाथ से ताली नहीं बजती, जब हम 2 मिलाएंगे तो इससे आवाज़ आएगा। ब्रदर, एक कारोबारी के साथ अगर आप कारोबार करोगे, खुदा न खास्ता अगर वो आपसे कट जाए तो आपका कारोबार नुकसान की तरफ जाएगा।
لیکن اگر آپ کے کاروبار میں 50 بندے ہیں، 50 میں اگر ایک بندہ خدا نخواستہ کم ہو جائے یا اس سے آپ کا کاروبار ختم ہو جائے تو آپ کے کاروبار پر کوئی اثر نہیں آئے گا، آپ کا کاروبار ترقی ہی کرے گا، کیونکہ صرف اور صرف ایک بندہ کم ہوگا اور ایک بندے کم ہونے سے آپ کے کاروبار پر کوئی اثر نہیں پڑے گا، کیونکہ مہنگائی کا دور ہے۔ اپنا نیٹ ورک جتنا آپ بڑھاؤ گے اتنا ہی آپ کا کاروبار مضبوط ہوگا۔ مہنگائی کا دور ہے، مہنگائی کے دور میں پروڈکٹ میں روزانہ کی بنیاد پر منافع کم ہوتا جا رہا ہے۔ اس سے بہتر ہے کہ آپ اپنا نیٹ ورک 2 طریقے سے بڑھائیں، ایک تو کاروباری لوگوں سے اپنا نیٹ ورک بڑھائیں، دوسری بات یہ ہے کہ آپ گاہک کا نیٹ ورک بھی بڑھائیں، کیونکہ کاروباری لوگوں سے جب آپ نیٹ ورک بڑھاؤ گے تو آپ کو بہت سارے پروڈکٹ، بہت سارے کاروباری سے مختلف قسم کے پروڈکٹ آئیں گے جس کاروبار سے آپ وابستہ ہے۔ اور دوسری طرف آؤٹنگ میں جب آپ گاہک بناؤ گے، مختلف علاقے کے تعلقات ہوں گے، آپ کے گاہک ہوں گے، ایسے تعلقات نہیں کہ نقصان دہ تعلقات ہو اور آپ کا ٹائم ضائع ہو رہا ہو، بلکہ ایسے گاہک کے باقاعدہ طور پر آپ سے پروڈکٹ لے لیں۔ ایسے تعلقات نقصان دہ ہے کاروبار کے لیے کہ آپ کا ٹائم اس سے ضائع ہو اور آپ کا ٹائم وہ لے لے اور آپ کا ٹائم ضائع کر دے۔ یہ تعلقات بہتر ہے کہ آپ کے پروڈکٹ وہ باقاعدہ لے لے، آپ کے پروڈکٹ لے رہے ہیں، آپ کے پروڈکٹ کے لیے وہ آئے ہوئے ہیں اور آپ سے وہ پروڈکٹ لے رہے ہیں، تو یہ تعلقات آپ کے لیے فائدہ مند ہے، یہ گاہک آپ کے لیے فائدہ مند ہے۔ تو برادر، ایک طرف آپ کاروباری کا نیٹ ورک بڑھاتے جائے، اس کے ساتھ چین اور زنجیر بناتے جائے، دوسری طرف آپ آؤٹنگ میں اپنے گاہک بناتے جائے۔ جب آپ کا یہ طریقہ کار ہوگا تو آپ کا کاروبار اس سے مزید کھل جائے گا، آپ کے دماغ بھی کھل جائیں گے، آپ کو تجربہ بھی آئے گا اور آپ کاروبار میں سکسیسفل بھی ہوں گے۔ برادر، کاروبار ایک دن کا نام نہیں، اور یہ تعلقات جب آپ بنائیں گے تو اس پر وقت لگ سکتا ہے، اس پر محنت ہو سکتا ہے، اور یہ ایک دن میں نہیں ہو سکتا، یہ وقت لے لے گا، اور آپ تعلقات بھی ایسے بندوں سے بنائے کہ آپ کو معلوم ہو کہ یہ بندہ ٹھیک ہے، یہ بندہ کاروباری ہے۔ ایسا نہیں کہ آپ تعلقات ایسے بندے سے بنا رہے ہیں کہ آپ کا ٹائم ضائع کر رہا ہے، یا کہ پروڈکٹ کو ضائع کریں گے، یا آپ سے وہ مثلاً آپ کو خود اندازہ ہے، آپ تو باقی خود سمجھدار ہے کاروباری، کیونکہ ہمارے ویڈیو پر جو آئیں گے وہ تقریباً اکثر کاروباری ہوں گے یا وہ کاروبار کا ارادہ کرتے ہی ہوں گے۔ اپنا بہت سارا خیال رکھیے گا، مجھے اجازت دیجیے اگلی نئی ویڈیو تک، اللہ حافظ۔